बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। द डेस्टिनेशन डिजिटल के प्लेटफॉर्म से एक बार फिर आपके लिए अपने लिए एक व्लॉग, आपके लिए और अपने लिए व्लॉग मैं इसलिए कहता हूँ कि ये सोशल जो इश्यूज़ हैं, कभी कभी हम चीज़ों को जानते हैं, पहचानते हैं, लेकिन गलती कर बैठते हैं। कुछ चीज़ों की आगाही होना ज़रूरी है, कुछ चीज़ों पे आवाज़ उठाना ज़रूरी है, कहीं पर खामोश रहना भी ज़रूरी है। आज जिस टॉपिक पे बात करेंगे ये सोशल मीडिया का इस्तेमाल है। ख़ासकर अगर बात की जाए शार इस्लाम के हवाले से, नामोस रसालत के हवाले से, तो हम अक्सर व बेशतर वीडियोस जो हैं अपनी स्क्रीन्स पे देख रहे होते हैं। मौजू पे जाने से पहले अगर आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो कर दीजिए, ताकि आपका फीडबैक मुझे मिलता रहे और हम मज़ीद कोशिश करें कि जो हमारी ज़ात से रिलेटेड इशू हैं, जो रोज़ाना की बुनियाद पे हमें तकालीफ या किसी खुशी का सामना होता है, हम उसको कैसे खुशी को कैसे सेलिब्रेट कर सकते हैं, और जो हमें तकालीफ हैं सहूलतें होने के बावजूद, समझ होने के बावजूद, उनको दूर कैसे कर सकते हैं, या मुतलका हुकाम तक अपनी बात कैसे पहुंचा सकते हैं। आज जिस मौजू पर मैं बात कर रहा हूँ, सोशल मीडिया पे गुस्ताखाना जो मवाद है, इसकी तशहीर। सबसे पहले मैं एक फ़िगर शेयर करने लगा हूँ आपसे, जो पिछले 4 बरस के दौरान है। पहले आपको अंदाज़ा है कि जब भी सोशल मीडिया पे नामोस रसालत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कभी कोई बात हुई, या कुरान पाक की कोई हुर्मती के हवाले से कोई बात हुई, या शार इस्लाम के हवाले से बात हुई, या किसी हस्ती के बारे में किसी ने गलत बात की या उसको इल्ज़ाम लगाया गया, तो बड़े दर्दनाक किस्म के वाक़यात, सानहे कह लें, हमें देखने को मिले, जिनकी बाद में जब तहकीक हुई तो बहुत सारे केसेस ऐसे थे जिसमें जिसको मारा गया वो बेगुनाह साबित हुआ। पिछले 4 बरसों में 23 मुल्ज़मान को सज़ाए मौत हुई है इस तरह का मवाद शेयर करने पे। 500 के केसेस, 500 के करीब केसेस जो हैं वो ज़ेर समात हैं। सिंध में 56 मुल्ज़मान जो हैं वो पकड़े गए। 25 को बाद गिरफ्तारी जो है वो ज़मानत दी गई है। एक मुल्ज़म जो है वो सुप्रीम कोर्ट से रिलीफ लेने के बाद मुल्क से फ़रार हो चुका है। सबसे पहले इसी पे बात कर लेते हैं। सोशल मीडिया है, क्योंकि हमारे लिए ये चीज़ नई है, और ख़ासकर दूर दराज के इलाके जहाँ इसके हवाले से उस अंदाज में अवेयरनेस नहीं है कि इसको हमने इस्तेमाल कैसे करना है, इसको हमने जानना कैसे है, और इसकी कुछ चीज़ बात हमने सुनी है, उसको सुन के हमने तहकीक क्या करनी है, उसको शेयर कैसे करना है। मोस्टली ज़्यादातर हम यही कर रहे हैं कि हम किसी बात को सुनते हैं, चूँकि हमारे दिल को वो अच्छी लग रही है तो हम उस बात को फ़ौरन शेयर कर देते हैं या उस पर तबसरा कर देते हैं। हमारी तहकीक आज भी मैं समझता हूँ कि पाकिस्तान में बसने वाले, या शायद दुनिया में भी देखा जाए, लेकिन मैं चूँकि अपने ही यहाँ की बात कर रहा हूँ, ये जो जज़ा सज़ा की इस बात भी कर रहा हूँ, केसेस की बात कर रहा हूँ, ये पाकिस्तान में है। ये अच्छी बात है कि हुकूमत ने ख़ुद से एक्शन लेना शुरू किया है। हुकूमत एक्शन नहीं लेती थी, इग्नोर करती थी किसी भी ऐसी शिकायत को कि जहाँ पे ही गुस्ताख खाना बात हुई, मवाद शेयर हुआ, या किसी ने बेहुरमती की, तो हुकूमत खामोश रहती थी। उसकी वजह से लोग आपे से बाहर होते थे। उसके बाद जो होता था उसको फिर वो कंट्रोल करना और दुनिया भर में बदनामी का सबब भी बनता था। नामोस रसालत पे जान भी कुर्बान है, लेकिन उसका एक तरीक़ाकार है। आपको किसी पे शक है, आपको किसी पे प्रूफ है, तो आपका काम है हुकूमत को आगाह करें, उसके ख़िलाफ़ FIR कराएं। कानून मौजूद है, और मैंने आपको बताया कि पिछले 4 बरस में 23 मुल्ज़मान को सज़ाए मौत हुई है। अब बात जो मैं कर रहा था कि हमें इल्म नहीं होता और हम अपनी अपनी मर्ज़ी के मुताबिक वीडियोज़ देखते हैं, फिर उस पर कमेंट्स करते हैं, फिर उसी को ले के आगे बढ़ के शेयर भी कर देते हैं और उस पर तबसरे भी करते हैं। फिर खुदा न खास्ता कुछ ना कुछ ऐसी बात ज़रूर हो जाती है जिससे तासर जाता है या हकीकत बन जाती है कि गुस्ताखी वाला वर्ड, अल्फाज या अंदाज़ इस्तेमाल हो जाता है, तो उसका जो खमियाजा भुगतना पड़ता है
وہ ناقابل بیان ہے۔ بہت سارے واقعات ایسے ہو چکے ہیں، بہت سارے غلط واقعات بھی ہوئے ہیں کہ کسی کی ذاتی دشمنی تھی، ذاتی رنجش تھی، اس وجہ سے بھی رپورٹ ہوا، اور اس کے بعد جو ہوا ماضی میں بہت سارے واقعات ہیں، تکلیف دہ ہوگا میں دوبارہ سے ان کو شیئر کروں۔ آپ سے بات کرنے کا مقصد یہ ہے کہ آرٹیفیشل انٹیلیجنس کا زمانہ ہے۔ میں اور آپ جب بات کر رہے ہیں تو آپ آزما کے دیکھ لیجئے کہ یہ جو فون ہے، یہ جو آپ کے ہاتھ میں فون ہے، یہ آپ کو سن رہا ہے، یہ آپ کو جان رہا ہے، آپ جو بات کریں گے یہ آپ کو اسی انداز میں ٹریٹ کرے گا۔ آپ اس پہ کسی شوز کی حوالے سے، خریدنے کے حوالے سے بات کریں گے، یا آپ کو فیس بک پہ شوز کے ایڈ دکھانا شروع کر دے گا۔ آپ پراپرٹی کی بات کریں گے، آپ کو پراپرٹی کے ریگولر ایڈ دکھانا شروع کر دے گا۔ آپ اگر نواز شریف کو لائک کرتے ہیں، آپ نواز شریف کو دیکھنا شروع کر دیں گے، آپ کو ویڈیوز آنی شروع ہو جائیں گی۔ آپ اگر عمران خان صاحب کو لائک کرتے ہیں تو آپ کے سامنے سیکوینس کے ساتھ وہ ویڈیو آنی شروع ہو جائیں گی، کیونکہ یہ آرٹیفیشل انٹیلیجنس کا زمانہ ہے۔ یہ آپ کے خیالات کو، آپ کے دماغ کو ریڈ کر لیتا ہے، آپ کے جو آپ چاہ رہے ہوتے ہیں اسی کے اکارڈنگ آپ کو دکھا رہا ہوتا ہے۔ اب یہ لازم نہیں کہ آپ کے سامنے جو ویڈیوز آ رہی ہیں یا آپ کے سامنے جو کچھ شیئر ہو رہا ہے وہ بالکل ٹھیک ہے۔ آپ اہل سنت والجماعت سے ہیں، آپ ان عقائد سے تعلق رکھتے ہیں، آپ کے سامنے وہ ویڈیوز آئیں گی۔ آپ اہل تشیع کے فقہ سے تعلق رکھتے ہیں، اس جماعت سے تعلق رکھتے ہیں، آپ کے سامنے وہ ویڈیوز آ جائیں گی۔ آپ دیوبند ہیں، آپ کو اس انداز میں ویڈیو آئیں گی۔ آپ اہل حدیث سے تعلق رکھتے ہیں، وہ ویڈیو آئیں گی۔ آپ کرسچن ہیں، آپ کو ویڈیو آپ دیکھنا چاہتے ہیں، آپ کو سیکوینس میں وہ ویڈیو آئیں گی۔ آپ ہندوؤں کے وہ جو مہاراجے ہیں، جو ان کے گروز ہیں، جو پنڈت ہیں، ان کی ویڈیو دیکھنا شروع کریں، آپ کے پاس سیکوینس کے ساتھ وہ آنی شروع ہو جائیں گی۔ اس لیے جب آپ کوئی ویڈیو دیکھیں، خاص کر اپنے مذہب کے حوالے سے، دین اسلام کے حوالے سے یا فرقے کے حوالے سے، تو خدا را فوراً سے اس پہ فیصلہ مت کیجیے۔ کسی عالم کے پاس جائیے، اس سے اس کے بارے میں پوچھئے، رائے لیجئے، کسی ایک سے نہ لیجئے، 2-3 سے لیجئے۔ خود آپ پڑھے لکھے ہیں، آپ سمجھدار ہیں، قرآن پاک کھولیے، احادیث کو کھولیے، پھر جا کے آپ اس کو جانیے کہ کیا یہ مولانا صاحب، کیا یہ مفتی صاحب یا یہ شخص یہ بات ٹھیک کر رہا ہے۔ پھر اگر آپ کا من کرے، آپ کے پاس دلیل ہو، تو اس مواد کو شیئر بھی کیجئے، اس پہ کمنٹس بھی کیجئے۔ خدا را ایسی غلطیاں مت کیجئے گا جس سے آپ خود کو، اپنے خاندان کو نقصان پہنچا بیٹھیں۔ یہی ہوا ہے۔ ان جو 500 کیسز لگے ہوئے ہیں اور جو 23 ملزمان کو سزائے موت ہیں، یقیناً میں نے کچھ گستاخ ہوں گے بھی جن نے جان بوجھ کے کیا ہوگا، اور اکثریت ایسی ہے جو کسی کے بہکاوے میں آتے ہیں، سنتے رہتے ہیں، تحقیق نہیں کرتے، تو کچھ ایسے الفاظ بول جاتے ہیں جو کہ مسلمانوں کی دل آزاری کا باعث بنتے ہیں، اور اس کے بعد اس قسم کے رپورٹس ہوتے ہیں۔ دوسری طرف ہیومن رائٹ سیل کے جو سینیٹر ہیں فرد اللہ بابر، انہوں نے اس بات کا بھی، یہ بھی میں مانتا ہوں، بالکل تجزیہ ان کا ٹھیک ہے کہ کچھ بطہ خور لوگ، کچھ آپس میں مخالفتیں جو ہیں وہ ایک دوسرے سے خار، اپنے غصہ نکالنے کے لیے، ایک دوسرے سے اپنا جو گرج ہے وہ نکالنے کے لیے اس طرح کے الزامات بھی لگا سکتے ہیں، لگاتے بھی ہیں۔ اور اس طرح کی ماضی میں ہو بھی سکا ہے کہ آپ نے کسی پہ الزام لگایا، کسی نے قرآن پاک کے اوراق جلائے ہیں، کسی کو الزام لگا دیا کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں بات کی ہے، یا کسی ہستی کے بارے میں بات کی ہے، تو اس کے ساتھ جو ہوا وہ بڑا افسوسناک تھا، لیکن بعد میں جب تحقیق ہوتی رہی تو وہ جو شخص جو مارا گیا وہ بے گناہ ثابت ہوتا رہا۔ احتیاط کیجیے۔ ایک بات بڑی کامن نکلی ہے کہ یہ جو گستاخانہ مواد شیئر کرتے ہیں، ان کا اور فحش ویب سائٹ دیکھنے والے تقریباً سیم ہی یہ لوگ ہیں۔ ایک طرف وہ یہ لنک شیئر کرتے ہیں، دوسری طرف ان کی فحش جو ویب سائٹس ہیں ان پہ ان کا وزٹ جو ہے وہ باقاعدگی سے ہے، وہ اس کو دیکھتے ہیں۔ گستاخانہ اور غیر اخلاقی مواد کے 1,183,000 لنک، 1,183 لنکس جو ہیں ان کو بلاک کیا گیا ہے۔ اگر فحش ویب سائٹس کی بات کی جائیں تو 8,44,008 فحش ویب سائٹ جو ہیں وہ بلاک کی گئی ہیں۔ یہ پی ٹی اے کا فگر میں آپ کو شیئر کر رہا ہوں۔
आप देखिए कि पाकिस्तान में जो इस वक्त ये दोनों चीज़ें, फौज वेबसाइट्स के हवाले से भी फिर भी प्रोग्राम इस पर बात करेंगे कि किस तरह के नौजवान नस्ल हमारी, नौजवान क्या, अब नौजवानों से जो आगे सीनियर उम्र के लोग हैं वो भी इसमें कैसे घुस चुके हैं, किस तरह से इसको टाइम देते हैं, इस पर बात करेंगे। हम शायद पहले नंबर पे आते हैं अपनी आबादी के तनासब के लिहाज से कि लोग इतना ज़्यादा विज़िट करते हैं। और इसको ये दोनों लिंक्स, ये दोनों वेबसाइट्स ऐसी हैं कि जिसमें नौजवानों को फंसाना बहुत आसान है। फौज वेबसाइट्स के हवाले से आप सुन चुके हैं, वीडियोस के हवाले से वीडियोस लीक हो जाती हैं, चैट लीक हो जाती है, ख़ानदान के ख़ानदान ख़राब होते हैं। इसी तरह लिंक्स जो है वो शेयर होते होते वो एक जो जाल फैलाया जाता है। लेकिन साइबर का विंग जो है बड़ा एक्टिव है इस वक्त पाकिस्तान में, इस पे काम कर रहा है कि कौन हैं जो झूठ फैलाते हैं, नफ़रत फैलाते हैं और नफ़रत फैला के लोगों का फ़ायदा उठाते हैं। और इस हवाले से कार्रवाइयाँ जारी हैं, मुसलसल कार्रवाइयाँ जारी हैं। इस व्लॉग को करने का मकसद ये है कि आप ज़रूर वीडियोस देखिए, आप अच्छी वीडियो भी देखें, बुरी भी देखें, लेकिन प्लीज़ फैसला सोच समझ के करें कि आपने करना क्या है। आपने बुराई की तरफ जाना है, अच्छाई की तरफ जाना है। बैठे हुए मोटिवेशनल स्पीकर्स, बैठे हुए मुफ्ती हजरात, लाजमी नहीं कि वो सही बात कर रहे हो, सही बात कर भी रहे होंगे, लाजम नहीं, उनसे भी गलती हो सकती है, वो भी इंसान है, वो फरिश्ते नहीं। कोई भी बात उनकी शेयर करने से पहले, उस पर तबसरा करने से पहले आप तहकीक कर लीजिए, अदरवाइज़ आप किसी न किसी ऐसी मुश्किल में फंस सकते हैं जिसमें मैंने बताया कि माजी में पिछले 4 सालों में जो सज़ाएँ मौत की सज़ाएँ जो हैं वो सुनाई गई हैं और 500 केसेस जो है वो अदालतों में मौजूद हैं। आज के लिए इतना ही, इजाज़त दीजिए, अल्लाह हाफ़िज़।